ॐ नमः शिवाय। अथ श्री वेदसार शिवस्तुतिः। पशूनां पतिं पापनाशं परेशं गजेन्द्रसकृतिं वसानं वरेण्यं जटाजूटमध्ये स्फुरद्गङ्गवारिं महादेवमेकं स्मरामि स्मरारिं महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुं विश्वनाथं विभूत्यङ्गभूषं विरूपाक्षमिन्द्वर्कवहने त्रिनेत्रं सदानन्दमीडे प्रभुं पञ्चवक्त्रं गिरीशं गणेशं गले नीलवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवं भास्वरं भस्मनाभूषिताङ्गं भवानीकलत्रं भजे पञ्चवक्त्रं शिवाकान्तशम्भो शशाङ्कार्धमौले महेशानशूलिं जटाजूटधारिन् त्वमेको जगद्व्यापको विश्वरूपः प्रसीद प्रसीद प्रभो पूर्णरूप परात्मानमेकं जगद्बीजमाद्यं निरीहं निराकारमोङ्कारवेद्यं यतो जायते पाल्यते येन विश्वं तमीशं भजे लीयते यत्र विश्वं न भूमिर्न चापो न वह्निर्न वायुर्न चाकाशमास्ते न तन्द्रा न निद्रा न ग्रीष्मो न शीतं न देशो न वेशो न यस्यास्ति मूर्तिस्त्रिमूर्तितमीडे अजं शाश्वतं कारणं कारणानां शिवं केवलं भासकं भासकानां शिवं केवलं भासकं भासकानां तुरीयं तमः पारमाद्यन्तहीनं प्रपद्ये परं पावनं द्वैतहीनं नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयोगगम्य नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्य प्रभो शूलपाणे विभु विश्वनाथ महादेव शम्भो महेश त्रिनेत्र शिवाकान्त शान्त स्मरारे पुरारे त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः शम्भो महेश करुणामय शूलपाणे गौरीपते पशुपते पशुपाशनाशिन् काशीपते करुणया जगदेतदेकस्त्वं हंसिं पाशि विदधाति महेश्वरोषि त्वत्तो जगद्भवति देव भवस्मरारे त्वय्येव तिष्ठति जगन्मृङ्गविश्वनाथ त्वय्येव गच्छति लयं जगदेतदीश लिंगात्मकं हरचराचर विश्वरूपिन्। श्री जानकी स्तुति। श्री गणेशाय नमः। जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं दारिघ्नरणसंहर्त्री भक्तानाभीष्टदायिनीं
विदेहराजतनयां राघवानन्दकारिणीं भूमिर्दुहितरं विद्यां नमामि प्रकृतिं शिवां पौलस्त्यैश्वर्यसन्त्री भक्ताभीष्टां सरस्वतीं पतिव्रताधूरिणां त्वां नमामि जनकात्मजा अनुग्रहपरामृद्धिं मनघां हरिवल्लभाम् आत्मविद्यां त्रयीरूपाम् उमारूपां नमाम्यहं प्रसादाभिमुखीं लक्ष्मीं क्षीराब्धितनया शुभां नमामि चन्द्रभगिनीं सीतां सर्वाङ्गसुन्दरीं नमामि धर्मनिलयां करुणां वेदमातरं पद्मालया पद्महस्तां विष्णुवक्षस्थलालयां नमामि चन्द्रनिलयां सीतां चन्द्रनिभाननाम् आह्लादरूपिणीं सिद्धे शिवां शिवकरी सतीं नमामि विश्वजननीं रामचन्द्रेष्टवल्लभां सीतां सर्वानवद्याङ्गी भजामि सततं हृदा पशूनां पतिं पापनाशं परेशं गजेन्द्रसकृतिं वसानं वरेण्यं जटाजूटमध्ये स्फुरद्गङ्गवारिं महादेवमेकं स्मरामि स्मरारिम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुं विश्वनाथं विभूत्यङ्गभूषं विरूपाक्षमिन्द्वर्कवहने त्रिनेत्रं सदानन्दमीडे प्रभुं पञ्चवक्त्रं गिरीशं गणेशं गले नीलवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवं भास्वरं भस्मनाभूषिताङ्गं भवानीकलत्रं भजे पञ्चवक्त्रं शिवाकान्तशम्भो शशाङ्कार्धमौले महेशानशूलिं जटाजूटधारिन् त्वमेको जगद्व्यापको विश्वरूपः प्रसीद प्रसीद प्रभो पूर्णरूप परात्मानमेकं जगद्बीजमाद्यं निरीहं निराकारमोङ्कारवेद्यं यतो जायते पाल्यते येन विश्वम् तमीशं भजे लीयते यत्र विश्वं न भूमिर्न चापो न वह्निर्न वायुर्न चाकाशमास्ते न तन्द्रा न निद्रा न ग्रीष्मो न शीतं न देशो न वेशो न यस्यास्ति मूर्तिस्त्रिमूर्तितमीडे अजं शाश्वतं कारणं कारणानां शिवं केवलं भासकं भासकानां शिवं केवलं भासकं भासकानां तुरीयं तमः पारमाद्यन्तहीनं प्रपद्ये परं पावनं द्वैतहीनं नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयोगगम्य नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्य प्रभो शूलपाणे विभु विश्वनाथ महादेव शंभो महेश त्रिनेत्र शिवाकांत शांत स्मरारे पुरारे
त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः शम्भो महेश करुणामय शूलपाणे गौरीपते पशुपते पशुपाशनाशिन् काशीपते करुणया जगदेतदेकस्त्वं हंसिं पासि विदधाति महेश्वरोऽसि त्वत्तो जगद्भवति देव भवस्मरारे त्वय्येव तिष्ठति जगन्मृङ्गविश्वनाथ त्वय्येव गच्छति लयं जगदेतदीश लिंगात्मकं हरचराचर विश्वरूपिन्। श्री जानकी स्तुति। श्री गणेशाय नमः। जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं दारिघ्नरणसंहर्त्री भक्तानाभीष्टदायिनीं विदेहराजतनयां राघवानन्दकारिणीं भूमिर्दुहितरं विद्यां नमामि प्रकृतिं शिवां पौलस्त्यैश्वर्यसन्त्री भक्ताभीष्टां सरस्वतीं पतिव्रताधूरिणां त्वां नमामि जनकात्मजा अनुग्रहपरामृद्धिं मनघां हरिवल्लभाम् आत्मविद्यां त्रयीरूपाम् उमारूपां नमाम्यहं प्रसादाभिमुखीं लक्ष्मीं क्षीराब्धितनया शुभां नमामि चन्द्रभगिनीं सीतां सर्वाङ्गसुन्दरीं नमामि धर्मनिलयां करुणां वेदमातरं पद्मालया पद्महस्तां विष्णुवक्षस्थलालयां नमामि चन्द्रनिलयां सीतां चन्द्रनिभाननाम् आह्लादरूपिणीं सिद्धे शिवां शिवकरी सतीं नमामि विश्वजननीं रामचन्द्रेष्टवल्लभां सीतां सर्वानवद्याङ्गी भजामि सततं हृदा। पशूनां पतिं पापनाशं परेशं गजेन्द्रसकृतिं वसानं वरेण्यं जटाजूटमध्ये स्फुरद्गङ्गवारिं महादेवमेकं स्मरामि स्मरारिम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुं विश्वनाथं विभूत्यङ्गभूषं विरूपाक्षमिन्द्वर्कवहने त्रिनेत्रं सदानन्दमीडे प्रभुं पञ्चवक्त्रं गिरीशं गणेशं गले नीलवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवं भास्वरं भस्मनाभूषिताङ्गं भवानीकलत्रं भजे पञ्चवक्त्रं शिवाकान्तशम्भो शशाङ्कार्धमौले महेशानशूलिं जटाजूटधारिन् त्वमेको जगद्व्यापको विश्वरूपः प्रसीद प्रसीद प्रभो पूर्णरूप परात्मानमेकं जगद्बीजमाद्यं निरीहं निराकारमोङ्कारवेद्यं यतो जायते पाल्यते येन विश्वं तमीशं भजे लीयते यत्र विश्वं न भूमिर्न चापो न वह्निर्न वायुर्न चाकाशमास्ते न तन्द्रा न निद्रा न ग्रीष्मो न शीतं न देशो न वेशो
न यस्यास्ति मूर्तिस्त्रिमूर्तितमीडे अजं शाश्वतं कारणं कारणानां शिवं केवलं भासकं भासकानां शिवं केवलं भासकं भासकानां तुरीयं तमः पारमाद्यन्तहीनं प्रपद्ये परं पावनं द्वैतहीनं नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयोगगम्य नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्य प्रभो शूलपाणे विभु विश्वनाथ महादेव शंभो महेश त्रिनेत्र शिवाकांत शांत स्मरारे पुरारे त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः शंभो महेश करुणामय शूलपाणे गौरीपते पशुपते पशुपाशनाशिन् काशीपते करुणया जगदेतदेकस्त्वं हंसिं पासि विदधाति महेश्वरोषि त्वत्तो जगद्भवति देव भवस्मरारे त्वय्येव तिष्ठति जगन्मृङ्ग विश्वनाथ त्वय्येव गच्छति लयं जगदेतदीश लिंगात्मकं हर चराचर विश्वरूपिन्। श्री जानकी स्तुति। श्री गणेशाय नमः। जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं दारिघ्नरणसंहर्त्री भक्तानाभीष्टदायिनीं विदेहराजतनयां राघवानन्दकारिणीं भूमिर्दुहितरं विद्यां नमामि प्रकृतिं शिवां पौलस्त्यैश्वर्यसन्त्री भक्ताभीष्टां सरस्वतीं पतिव्रताधूरिणां त्वां नमामि जनकात्मजा अनुग्रहपरामृद्धिं मनघां हरिवल्लभाम् आत्मविद्यां त्रयीरूपाम् उमारूपां नमाम्यहं प्रसादाभिमुखीं लक्ष्मीं क्षीराब्धितनया शुभां नमामि चन्द्रभगिनीं सीतां सर्वाङ्गसुन्दरीं नमामि धर्मनिलयां करुणां वेदमातरं पद्मालया पद्महस्तां विष्णुवक्षस्थलालयां नमामि चन्द्रनिलयां सीतां चन्द्रनिभाननाम् आह्लादरूपिणीं सिद्धे शिवां शिवकरी सतीं नमामि विश्वजननीं रामचन्द्रेष्टवल्लभां सीतां सर्वानवद्याङ्गी भजामि सततं हृदा। पशूनां पतिं पापनाशं परेशं गजेन्द्रसकृतिं वसानं वरेण्यं जटाजूटमध्ये स्फुरद्गङ्गवारिं महादेवमेकं स्मरामि स्मरारिं महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुं विश्वनाथं विभूत्यङ्गभूषं विरूपाक्षमिन्द्वर्कवहने त्रिनेत्रं सदानन्दमीडे प्रभुं पञ्चवक्त्रं गिरीशं गणेशं गले नीलवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं
भवं भास्वरं भस्मनाभूषिताङ्गं भवानीकलत्रं भजे पञ्चवक्त्रं शिवाकान्तशम्भो शशाङ्कार्धमौले महेशानशूलिं जटाजूटधारिन् त्वमेको जगद्व्यापको विश्वरूपः प्रसीद प्रसीद प्रभो पूर्णरूप परात्मानमेकं जगद्बीजमाद्यं निरीहं निराकारमोङ्कारवेद्यं यतो जायते पाल्यते येन विश्वं तमीशं भजे लीयते यत्र विश्वं न भूमिर्न चापो न वह्निर्न वायुर्न चाकाशमास्ते न तन्द्रा न निद्रा न ग्रीष्मो न शीतं न देशो न वेशो न यस्यास्ति मूर्तिस्त्रिमूर्तितमीडे अजं शाश्वतं कारणं कारणानां शिवं केवलं भासकं भासकानां शिवं केवलं भासकं भासकानां तुरीयं तमः पारमाद्यन्तहीनं प्रपद्ये परं पावनं द्वैतहीनं नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयोगगम्य नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्य प्रभो शूलपाणे विभु विश्वनाथ महादेव शम्भो महेश त्रिनेत्र शिवाकान्त शान्त स्मरारे पुरारे त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः शम्भो महेश करुणामय शूलपाणे गौरीपते पशुपते पशुपाशनाशिन् काशीपते करुणया जगदेतदेकस्त्वं हंसिं पासि विदधाति महेश्वरोषि त्वत्तो जगद्भवति देव भवस्मरारे त्वय्येव तिष्ठति जगन्मृङ्गविश्वनाथ त्वय्येव गच्छति लयं जगदेतदीश लिंगात्मकं हरचराचर विश्वरूपिन्। श्री जानकी स्तुति। श्री गणेशाय नमः। जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं दारिघ्नरणसंहर्त्री भक्तानाभीष्टदायिनीं विदेहराजतनयां राघवानन्दकारिणीं भूमिर्दुहितरं विद्यां नमामि प्रकृतिं शिवां पौलस्त्यैश्वर्यसन्त्री भक्ताभीष्टां सरस्वतीं पतिव्रताधूरिणां त्वां नमामि जनकात्मजा अनुग्रहपरामृद्धिं मनघां हरिवल्लभाम् आत्मविद्यां त्रयीरूपाम् उमारूपां नमाम्यहं प्रसादाभिमुखीं लक्ष्मीं क्षीराब्धितनया शुभां नमामि चन्द्रभगिनीं सीतां सर्वाङ्गसुन्दरीं नमामि धर्मनिलयां करुणां वेदमातरं पद्मालया पद्महस्तां विष्णुवक्षस्थलालयां नमामि चन्द्रनिलयां सीतां चन्द्रनिभाननाम् आह्लादरूपिणीं सिद्धि शिवां शिवकरी सतीं
नमामि विश्वजननीं रामचन्द्रेष्टवल्लभां सीतां सर्वानवद्याङ्गी भजामि सततं हृदा। पशूनां पतिं पापनाशं परेशं गजेन्द्रसकृतिं वसानं वरेण्यं जटाजूटमध्ये स्फुरद्गङ्गवारिं महादेवमेकं स्मरामि स्मरारिम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुं विश्वनाथं विभूत्यङ्गभूषं विरूपाक्षमिन्द्वर्कवहने त्रिनेत्रं सदानन्दमीडे प्रभुं पञ्चवक्त्रं गिरीशं गणेशं गले नीलवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवं भास्वरं भस्मनाभूषिताङ्गं भवानीकलत्रं भजे पञ्चवक्त्रं शिवाकान्तशम्भो शशाङ्कार्धमौले महेशानशूलिं जटाजूटधारिन् त्वमेको जगद्व्यापको विश्वरूपः प्रसीद प्रसीद प्रभो पूर्णरूप परात्मानमेकं जगद्बीजमाद्यं निरीहं निराकारमोङ्कारवेद्यं यतो जायते पाल्यते येन विश्वम् तमीशं भजे लीयते यत्र विश्वं न भूमिर्न चापो न वह्निर्न वायुर्न चाकाशमास्ते न तन्द्रा न निद्रा न ग्रीष्मो न शीतं न देशो न वेशो न यस्यास्ति मूर्तिस्त्रिमूर्तितमीडे अजं शाश्वतं कारणं कारणानां शिवं केवलं भासकं भासकानां शिवं केवलं भासकं भासकानां तुरीयं तमः पारमाद्यन्तहीनं प्रपद्ये परं पावनं द्वैतहीनं नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयोगगम्य नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्य प्रभो शूलपाणे विभु विश्वनाथ महादेव शम्भो महेश त्रिनेत्र शिवाकान्त शान्त स्मरारे पुरारे त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः शम्भो महेश करुणामय शूलपाणे गौरीपते पशुपते पशुपाशनाशिन् काशीपते करुणया जगदेतदेकस्त्वं हंसिं पाशि विदधाति महेश्वरोषि त्वत्तो जगद्भवति देव भवस्मरारे त्वय्येव तिष्ठति जगन्मृङ्गविश्वनाथ त्वय्येव गच्छति लयं जगदेतदीश लिंगात्मकं हरचराचर विश्वरूपिन्। श्री जानकी स्तुति। श्री गणेशाय नमः। जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं। जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं। दारिघ्नरणसंहर्त्री भक्तानाभीष्टदायिनीं
विदेहराजतनयां राघवानन्दकारिणीं भूमिर्दुहितरं विद्यां नमामि प्रकृतिं शिवां पौलस्त्यैश्वर्यसन्त्री भक्ताभीष्टां सरस्वतीं पतिव्रताधूरिणां त्वां नमामि जनकात्मजा अनुग्रहपरामृद्धिं मनघां हरिवल्लभाम् आत्मविद्यां त्रयीरूपाम् उमारूपां नमाम्यहं प्रसादाभिमुखीं लक्ष्मीं क्षीराब्धितनया शुभां नमामि चन्द्रभगिनीं सीतां सर्वाङ्गसुन्दरीं नमामि धर्मनिलयां करुणां वेदमातरं पद्मालया पद्महस्तां विष्णुवक्षस्थलालयां नमामि चन्द्रनिलयां सीतां चन्द्रनिभाननाम् आह्लादरूपिणीं सिद्धे शिवां शिवकरी सतीं नमामि विश्वजननीं रामचन्द्रेष्टवल्लभां सीतां सर्वानवद्याङ्गी भजामि सततं हृदा पशूनां पतिं पापनाशं परेशं गजेन्द्रसकृतिं वसानं वरेण्यं जटाजूटमध्ये स्फुरद्गङ्गवारिं महादेवमेकं स्मरामि स्मरारिम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुं विश्वनाथं विभूत्यङ्गभूषं विरूपाक्षमिन्द्वर्कवहने त्रिनेत्रं सदानन्दमीडे प्रभुं पञ्चवक्त्रं गिरीशं गणेशं गले नीलवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवं भास्वरं भस्मनाभूषिताङ्गं भवानीकलत्रं भजे पञ्चवक्त्रं शिवाकान्तशम्भो शशाङ्कार्धमौले महेशानशूलिं जटाजूटधारिन् त्वमेको जगद्व्यापको विश्वरूपः प्रसीद प्रसीद प्रभो पूर्णरूप परात्मानमेकं जगद्बीजमाद्यं निरीहं निराकारमोङ्कारवेद्यं यतो जायते पाल्यते येन विश्वम् तमीशं भजे लीयते यत्र विश्वं न भूमिर्न चापो न वह्निर्न वायुर्न चाकाशमास्ते न तन्द्रा न निद्रा न ग्रीष्मो न शीतं न देशो न वेशो न यस्यास्ति मूर्तिस्त्रिमूर्तितमीडे अजं शाश्वतं कारणं कारणानां शिवं केवलं भासकं भासकानां शिवं केवलं भासकं भासकानां तुरीयं तमः पारमाद्यन्तहीनं प्रपद्ये परं पावनं द्वैतहीनं नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयोगगम्य नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्य प्रभो शूलपाणे विभु विश्वनाथ महादेव शंभो महेश त्रिनेत्र शिवाकांत शांत स्मरारे पुरारे
त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः शम्भो महेश करुणामय शूलपाणे गौरीपते पशुपते पशुपाशनाशिन् काशीपते करुणया जगदेतदेकस्त्वं हंसिं पासि विदधाति महेश्वरोऽसि त्वत्तो जगद्भवति देव भवस्मरारे त्वय्येव तिष्ठति जगन्मृङ्गविश्वनाथ त्वय्येव गच्छति लयं जगदेतदीश लिंगात्मकं हरचराचर विश्वरूपिन्। श्री जानकी स्तुति। श्री गणेशाय नमः। जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं दारिघ्नरणसंहर्त्री भक्तानाभीष्टदायिनीं विदेहराजतनयां राघवानन्दकारिणीं भूमिर्दुहितरं विद्यां नमामि प्रकृतिं शिवां पौलस्त्यैश्वर्यसन्त्री भक्ताभीष्टां सरस्वतीं पतिव्रताधूरिणां त्वां नमामि जनकात्मजा अनुग्रहपरामृद्धिं मनघां हरिवल्लभाम् आत्मविद्यां त्रयीरूपाम् उमारूपां नमाम्यहं प्रसादाभिमुखीं लक्ष्मीं क्षीराब्धितनया शुभां नमामि चन्द्रभगिनीं सीतां सर्वाङ्गसुन्दरीं नमामि धर्मनिलयां करुणां वेदमातरं पद्मालया पद्महस्तां विष्णुवक्षस्थलालयां नमामि चन्द्रनिलयां सीतां चन्द्रनिभाननाम् आह्लादरूपिणीं सिद्धे शिवां शिवकरी सतीं नमामि विश्वजननीं रामचन्द्रेष्टवल्लभां सीतां सर्वानवद्याङ्गी भजामि सततं हृदा। पशूनां पतिं पापनाशं परेशं गजेन्द्रसकृतिं वसानं वरेण्यं जटाजूटमध्ये स्फुरद्गङ्गवारिं महादेवमेकं स्मरामि स्मरारिम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुं विश्वनाथं विभूत्यङ्गभूषं विरूपाक्षमिन्द्वर्कवहने त्रिनेत्रं सदानन्दमीडे प्रभुं पञ्चवक्त्रं गिरीशं गणेशं गले नीलवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवं भास्वरं भस्मनाभूषिताङ्गं भवानीकलत्रं भजे पञ्चवक्त्रं शिवाकान्तशम्भो शशाङ्कार्धमौले महेशानशूलिं जटाजूटधारिन् त्वमेको जगद्व्यापको विश्वरूपः प्रसीद प्रसीद प्रभो पूर्णरूप परात्मानमेकं जगद्बीजमाद्यं निरीहं निराकारमोङ्कारवेद्यं यतो जायते पाल्यते येन विश्वं तमीशं भजे लीयते यत्र विश्वं न भूमिर्न चापो न वह्निर्न वायुर्न चाकाशमास्ते न तन्द्रा न निद्रा न ग्रीष्मो न शीतं न देशो न वेशो
न यस्यास्ति मूर्तिस्त्रिमूर्तितमीडे अजं शाश्वतं कारणं कारणानां शिवं केवलं भासकं भासकानां शिवं केवलं भासकं भासकानां तुरीयं तमः पारमाद्यन्तहीनं प्रपद्ये परं पावनं द्वैतहीनं नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयोगगम्य नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्य प्रभो शूलपाणे विभु विश्वनाथ महादेव शंभो महेश त्रिनेत्र शिवाकांत शांत स्मरारे पुरारे त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः शंभो महेश करुणामय शूलपाणे गौरीपते पशुपते पशुपाशनाशिन् काशीपते करुणया जगदेतदेकस्त्वं हंसिं पासि विदधाति महेश्वरोषि त्वत्तो जगद्भवति देव भवस्मरारे त्वय्येव तिष्ठति जगन्मृङ्ग विश्वनाथ त्वय्येव गच्छति लयं जगदेतदीश लिंगात्मकं हर चराचर विश्वरूपिन्। श्री जानकी स्तुति। श्री गणेशाय नमः। जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं दारिघ्नरणसंहर्त्री भक्तानाभीष्टदायिनीं विदेहराजतनयां राघवानन्दकारिणीं भूमिर्दुहितरं विद्यां नमामि प्रकृतिं शिवां पौलस्त्यैश्वर्यसन्त्री भक्ताभीष्टां सरस्वतीं पतिव्रताधूरिणां त्वां नमामि जनकात्मजा अनुग्रहपरामृद्धिं मनघां हरिवल्लभाम् आत्मविद्यां त्रयीरूपाम् उमारूपां नमाम्यहं प्रसादाभिमुखीं लक्ष्मीं क्षीराब्धितनया शुभां नमामि चन्द्रभगिनीं सीतां सर्वाङ्गसुन्दरीं नमामि धर्मनिलयां करुणां वेदमातरं पद्मालया पद्महस्तां विष्णुवक्षस्थलालयां नमामि चन्द्रनिलयां सीतां चन्द्रनिभाननाम् आह्लादरूपिणीं सिद्धे शिवां शिवकरी सतीं नमामि विश्वजननीं रामचन्द्रेष्टवल्लभां सीतां सर्वानवद्याङ्गी भजामि सततं हृदा। पशूनां पतिं पापनाशं परेशं गजेन्द्रसकृतिं वसानं वरेण्यं जटाजूटमध्ये स्फुरद्गङ्गवारिं महादेवमेकं स्मरामि स्मरारिं महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुं विश्वनाथं विभूत्यङ्गभूषं विरूपाक्षमिन्द्वर्कवहने त्रिनेत्रं सदानन्दमीडे प्रभुं पञ्चवक्त्रं गिरीशं गणेशं गले नीलवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं
भवं भास्वरं भस्मनाभूषिताङ्गं भवानीकलत्रं भजे पञ्चवक्त्रं शिवाकान्तशम्भो शशाङ्कार्धमौले महेशानशूलिं जटाजूटधारिन् त्वमेको जगद्व्यापको विश्वरूपः प्रसीद प्रसीद प्रभो पूर्णरूप परात्मानमेकं जगद्बीजमाद्यं निरीहं निराकारमोङ्कारवेद्यं यतो जायते पाल्यते येन विश्वं तमीशं भजे लीयते यत्र विश्वं न भूमिर्न चापो न वह्निर्न वायुर्न चाकाशमास्ते न तन्द्रा न निद्रा न ग्रीष्मो न शीतं न देशो न वेशो न यस्यास्ति मूर्तिस्त्रिमूर्तितमीडे अजं शाश्वतं कारणं कारणानां शिवं केवलं भासकं भासकानां शिवं केवलं भासकं भासकानां तुरीयं तमः पारमाद्यन्तहीनं प्रपद्ये परं पावनं द्वैतहीनं नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयोगगम्य नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्य प्रभो शूलपाणे विभु विश्वनाथ महादेव शम्भो महेश त्रिनेत्र शिवाकान्त शान्त स्मरारे पुरारे त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः शम्भो महेश करुणामय शूलपाणे गौरीपते पशुपते पशुपाशनाशिन् काशीपते करुणया जगदेतदेकस्त्वं हंसिं पासि विदधाति महेश्वरोषि त्वत्तो जगद्भवति देव भवस्मरारे त्वय्येव तिष्ठति जगन्मृङ्गविश्वनाथ त्वय्येव गच्छति लयं जगदेतदीश लिंगात्मकं हरचराचर विश्वरूपिन्। श्री जानकी स्तुति। श्री गणेशाय नमः। जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं दारिघ्नरणसंहर्त्री भक्तानाभीष्टदायिनीं विदेहराजतनयां राघवानन्दकारिणीं भूमिर्दुहितरं विद्यां नमामि प्रकृतिं शिवां पौलस्त्यैश्वर्यसन्त्री भक्ताभीष्टां सरस्वतीं पतिव्रताधूरिणां त्वां नमामि जनकात्मजा अनुग्रहपरामृद्धिं मनघां हरिवल्लभाम् आत्मविद्यां त्रयीरूपाम् उमारूपां नमाम्यहं प्रसादाभिमुखीं लक्ष्मीं क्षीराब्धितनया शुभां नमामि चन्द्रभगिनीं सीतां सर्वाङ्गसुन्दरीं नमामि धर्मनिलयां करुणां वेदमातरं पद्मालया पद्महस्तां विष्णुवक्षस्थलालयां नमामि चन्द्रनिलयां सीतां चन्द्रनिभाननाम् आह्लादरूपिणीं सिद्धि शिवां शिवकरी सतीं
नमामि विश्वजननीं रामचन्द्रेष्टवल्लभां सीतां सर्वानवद्याङ्गी भजामि सततं हृदा। पशूनां पतिं पापनाशं परेशं गजेन्द्रसकृतिं वसानं वरेण्यं जटाजूटमध्ये स्फुरद्गङ्गवारिं महादेवमेकं स्मरामि स्मरारिम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुं विश्वनाथं विभूत्यङ्गभूषं विरूपाक्षमिन्द्वर्कवहने त्रिनेत्रं सदानन्दमीडे प्रभुं पञ्चवक्त्रं गिरीशं गणेशं गले नीलवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवं भास्वरं भस्मनाभूषिताङ्गं भवानीकलत्रं भजे पञ्चवक्त्रं शिवाकान्तशम्भो शशाङ्कार्धमौले महेशानशूलिं जटाजूटधारिन् त्वमेको जगद्व्यापको विश्वरूपः प्रसीद प्रसीद प्रभो पूर्णरूप परात्मानमेकं जगद्बीजमाद्यं निरीहं निराकारमोङ्कारवेद्यं यतो जायते पाल्यते येन विश्वम् तमीशं भजे लीयते यत्र विश्वं न भूमिर्न चापो न वह्निर्न वायुर्न चाकाशमास्ते न तन्द्रा न निद्रा न ग्रीष्मो न शीतं न देशो न वेशो न यस्यास्ति मूर्तिस्त्रिमूर्तितमीडे अजं शाश्वतं कारणं कारणानां शिवं केवलं भासकं भासकानां शिवं केवलं भासकं भासकानां तुरीयं तमः पारमाद्यन्तहीनं प्रपद्ये परं पावनं द्वैतहीनं नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयोगगम्य नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्य प्रभो शूलपाणे विभु विश्वनाथ महादेव शम्भो महेश त्रिनेत्र शिवाकान्त शान्त स्मरारे पुरारे त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः त्वदन्यो वरेण्यो न मान्यो न गण्यः शम्भो महेश करुणामय शूलपाणे गौरीपते पशुपते पशुपाशनाशिन् काशीपते करुणया जगदेतदेकस्त्वं हंसिं पाशि विदधाति महेश्वरोषि त्वत्तो जगद्भवति देव भवस्मरारे त्वय्येव तिष्ठति जगन्मृङ्गविश्वनाथ त्वय्येव गच्छति लयं जगदेतदीश लिंगात्मकं हरचराचर विश्वरूपिन्। श्री जानकी स्तुति। श्री गणेशाय नमः। जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं। जानकी त्वां नमस्यामि सर्वपापप्रणाशिनीं। दारिघ्नरणसंहर्त्री भक्तानाभीष्टदायिनीं
विदेहराजतनयां राघवानन्दकारिणीं भूमिर्दुहितरं विद्यां नमामि प्रकृतिं शिवां पौलस्त्यैश्वर्यसन्त्रे भक्ताभीष्टां सरस्वतीं पतिव्रताधूरिणां त्वां नमामि जनकात्मजा अनुग्रहपरामृद्धिं मनघां हरिवल्लभाम् आत्मविद्यां त्रयीरूपाम् उमारूपां नमाम्यहं प्रसादाभिमुखीं लक्ष्मीं क्षीराब्धितनया शुभां नमामि चन्द्रभगिनीं सीतां सर्वाङ्गसुन्दरीं नमामि धर्मनिलयां करुणां वेदमातरं पद्मालया पद्महस्तां विष्णुवक्षस्थलालयां नमामि चन्द्रनिलयां सीतां चन्द्रनिभाननाम् आह्लादरूपिणीं सिद्धे शिवां शिवकरी सतीं नमामि विश्वजननीं रामचन्द्रेष्टवल्लभां सीतां सर्वानवद्याङ्गी भजामि सततं हृदा।